से हम मुंह ना लगाई नहीं लगावे के चाहिए। समय आला पर बाड़ी उठा के मार दिले दो चार लेकिन हम लड़का कुत्ता से ज्यादा मुंह नहीं देखले पर लड़का से ज्यादा झुराल हम आ कुत्ता से लड़का कुत्ता एके ह तारा में लड़की बुद्धि बा आ कुत्तो बुद्धि बा दोनों बुद्धि बा। हम गावत तनी तो भले आदमी रहतन तो तू बैठ के चुपचाप सुनता लेकिन तारा से देखा लेके जात हम गावत तनी मुखिया जी कुत्ता नहीं हो आए ओए ए ज्यादा ओए ओए पागल अल्लाह लक्षण मन दिखाओ हाथ ना विद्वान के समाज में बैठा बेकार के मुंह खाली हो जाई राम अयोध्या मुखिया बनी तलय आगल का अरे मैं हर राची लौट दिल भइले बात चैनी बनावत नी खैनी ए बनावत नी खैनी सुना बुढ़ाऊ का कहो बनावत नी पुरान लय है प्रमोद प्रेमी नया में गा देले हम ए छकोरा मारे झूलनी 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 सारी लहराए हो छकोरा मारे झूलनी सुमिरन ह रात भर बाकी है बा अब सुमिरन में देखा देबो कितना हराम दर कतना काला बा रात भर का करबो बांध किनारे जाके दोसर का व्यवस्था बनोई तो सब काला दिखावे के रात बचल बे पर ध्यान दो अस्थिर से बैठो भले आदमी के पहचान करा यही गीतिया के कल्लू जी गा देले ह पूरा बाजता केंगा ए बलम के झुलू फिया झुलू पिया झुलू पिया झुलू फिया ए बलम के झुलू फिया मारे साए साए रे सुनला हनु लय पुरानका गावेला गा देले लेकिन नयका पहिलो गावता तो लोग के बुझाता कि वाह इहे नया है ना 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 जो पुरान बा उहे आज के डेट में नया हो गल बा नयका पुरान हो गल बा लेकिन लय इहे है गणेश से कहे के बाकी है बाबा विघ्न बाधा दूर कर मांगी बराता नवा है गौरी के लाला अतारी सुमीरा नवा है गौरी के लाला समय कौन बारो सनो जी के देख बस सुमिरन हमरा तो भगावे खातिर थोड़े आइल बा दुगोला के मुकाबला बा श्राद्ध क्रिया क्रम में बनी ज्यादा कही रात के फोन करे के बेड़ा हो बा को के धल देले भाई एगो पागल है